संगवारी हो, ना जाने का हो गे हवे, अचानक से 807 लोगन मन ह रहस्यमयी ढंग से गायब हो गे हवे, कदे में लुका गे हवे, आसमान निगल गे कि धरती निगल गे, ओमन ला कोनो ला नहीं पता हवे। 807 महिला अउ पुरुष, जेमा सबले ज्यादा नाबालिग लड़की मन अउ महिला मन शामिल हवे, कहाँ पर ओमन ह लुकाए हवे संगवारी हो, कोन ओमन ला ले जाके काय करत हवे, का काम बुता ओकर मन से करवावत हवे, ओमन जिंदा हवे कि नहीं हवे, ये भी सोचे वाले बात हवे। काबर कि बहुत ही खतरनाक मामला राजधानी दिल्ली से आगू आए हवे, जिहां पर 1 जनवरी से 15 जनवरी के बीच में 807 लोगन मन ह बहुत ही अचानक अउ बहुत ही रहस्यमय ढंग से जो है गायब हो चुके हवे। परिवार वाले मन के बुरा हाल है, रो रो के ओमन ह तरस गे हवे, अपन अपन लइका मन ला खोजत हवे कि हमर जवान जवान लड़की मन ह कहाँ चले गे हवे, कोन ले गे हवे, का करवावत हवे, कहीं गलत काम में तो ओमन ला धकेले नहीं जावत हवे। आप मन ला ये खबर बताए के पीछे मकसद ये हवे कि अगर आप मन अपन घर ले बाहिर निकलथो, त सबले पहले अपन परिवार के कोनो भी सदस्य ला अपन लाइव लोकेशन ला भेजू, अउ ओकर बाद आप मन घर ले बाहिर जाहू। ऑटो रिक्शा में अगर सवारी करहू, त सबले पहले जउन गाड़ी के नंबर हवे, ओकर फोटो खींच के अपन परिजन के पास में भेज दू, अउ संगे संग लगातार कॉल में बातचीत करत रहू। अउ यहू संगवारी हो कि अगर आप मन ला लगत हवे कि आप मन जेन रस्दा में जाना चाहत हो, ओ रद्दा से आप मन ला ऑटो रिक्शा वाले मन नहीं लेगत हवे या रैपिडो वाले मन नहीं लेगत हवे, त भूल से भी मत जाहू, चिल्लाहू, अपन आप ला बचाए के कोशिश करहू अउ ओखर ले जतेक ज्यादा हो सके दूरी बनाहू। संगे संग अइसन जगह, जेन जगह में सीसीटीवी नहीं हवे, त ओ जगह ले बिल्कुल भी आप मन मत गुजरहू, खास करके रात बिकाली के, काबर कि आजकल के जमाना बिकट खराब चलत हवे संगवारी हो, काकर माथा में का लिखाए हवे, ये कोनो ला नहीं पता। बाहर ले आप मन ला भले ही वो इंसान बहुत ही अच्छा दिखी, लेकिन ओकर भीतर में का चलत हवे, ओकर मन में का चलत हवे, वो ह जो है आप मन ला समझे में बहुत समय लगही। एकर लिए आप मन सावधान रहू, सतर्क रहू। विशेष करके जतेक भी लड़की मन हावो, ते मन ये वीडियो ला ज्यादा से ज्यादा शेयर करो, ताकि जो है आप मन के संग म अइसने कोनो घटना झन होए।